ང་ཚོས་ཆུང་བ་རྣམས་ལ་ནང་སྦྱོང་བསླབ་རོགས་བྱེད་ཀྱི་ཡོད། हामीले सानोलाई गृहकार्य सिकाउने गर्छौँ। ང་ཚོའི་སློབ་གྲྭའི་ཕྲུ་གུ་ཆུང་བ་རྣམས་སྤྱོད་ལམ་ཡག་པོ་ཡོད། हाम्रो स्कुलको सानो बाबुहरूको व्यवहार राम्रो छ। སེམས་ཅན་ཆེ་ཆུང་ཚང་མ་ལ་བྱམས་པ་དང་བརྩེ་བ་བྱེད་དགོས། सानाठुला सबै प्राणीलाई दया र माया गर्नुपर्छ। རྒན་པས་ཆུང་བ་རྣམས་ལ་ཞེ་སའི་སྐད་ཆ་ཤོད་སྟངས་སློབ་དགོས། ठुलोले सानोलाई आदरार्थी कुरा गर्न सिकाउनुपर्छ। རྒན་པས་ཆུང་བ་རྣམས་ལ་ཟ་སྟངས་འགྲོ་སྟངས། ठुलोले सानोलाई खाने तरिका, हिँड्ने तरिका।